ओकरा के हम पचरा में आज 10 बरिस पहले से गावत जन भर पे खींचता 10 बरिस अब रहुआ समझदार बने हम समझदार बने ना खींचला बाकी अब हमने ले ढेर समझदार हो जाए तो बुझ लीजिए खींच दिले चलो बाबा एक माई के वंदना ले लो वाह बहुत पुरान धन हो बहुत पुरान धन हो तेरे दर पे आया हूँ झोली भर के जाऊंगा झोली भर के जाऊंगा कुछ करके जाऊंगा भवानी मैया कल्याणी मैया अब बबुआ के राख लेना भवानी मैया कल्याणी मैया अब बबुआ के राख लेना पानी मैया सिपाही भैया लेकिन शिकायत करल ऐसा न कि जहाँ जा पप्पू भाई है बहुत बहुत पुरस्कार हमारा दुखरंगीर के मठिया हमारा ददन बाबा के तरफ से हमारा तरफ से पहलगी बात से बात करना बा केहू के प्रयोजन में जा कुंवर जी हाँ माने वहां से कहत नहीं हम माने वहां से हम कहत नहीं तो कुछ ना कुछ लेकिन निकाल दे लेकिन किंतु परंतु तथा बट माना निकालते रहो लोग कहे भाई जहाँ जाता रही तहाँ कुछ ना कुछ शिकायत निकालता रहे तो खाली इनके से पूछ के कुछ हो भाई ये कुंवर जी जौन रुआ व्यवस्था बताई में हमने के आस्था बा जौन रुआ आस्था दिखाई में तो हमने के संस्था बा जौन वजन में कुछ करे के दिखाई में हुआ हमने के रास्ता बा जतना कहत गइले उस मटेरियल बेसी चलत गइल तो शिकायत करे के आदत बा तो कहत रहे जे के बेर या तना ना ऐसा ना निमन बना देबे कह जे बड़ाई करे के मन ना करे अरे काहे चलो बाबा भक्कल की माई अब बबुआ लाचार बा आ नारायण गुगुर बाजे के चाहिए अब बबुआ आरे लाचार बाए माई अब बबुआ लाचार बाए माई खड़ा तोहर दुआर बाए माई परम मित्र हमारा भाई वीर भगत सिंह जी जल नल कल योजना बहुत बहुत पुरस्कार स्वर्गीय राजनाथ काका के साड़ू के लड़का हम जय हो हाँ हमारा राम बहादुर भैया कमेश्वर भैया लोग मौसियार भाई वहां का आ बाबा अब बबुआ लाचार बाए माई खड़ा तोहर दुआर बाए माई महादानी मैया महारानी मैया महादानी मैया महारानी मैया अब बबुआ करा बबुआ मैया महारानी मैया
माई के लाश बंदना